जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत हे आप मन के मोर एक नया व्लॉग में। संगवारी हो, आप सब झन ला राखी तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। त आज हरे राखी संगवारी हो, हम जाथन, कहाँ जाथन हाड़ा पता? हम जाथन संगवारी हो राखी बांधे बर हमर भाई घर। त मन कंटिन्यू व्लॉग में बने रहू। अब एकर में नहीं है गाड़ी, अभी पता नहीं है जाना है कि नहीं। तेकर कैसे जाबो? नहीं। खेत जाबो। खेत जाबो न कहा संगवारी। चलो आज के व्लॉग में खेत देखात हूँ मैं, हाँ। हाय संगवारी हो, मैं हो गया तैयार। अभी साहब जी का देखो यहाँ पर कंझट को दे। चलो हड़ो। त संगवारी हो, अब हमन निकलत हन। ठीक, कैसन लाइट हो गया दादा? तहा दे। ठीक है दीदी का मोर सामने बात। संगवारी हो, एकदम मन ह निकल गए। अब हमन भी निकल गए। देखो तो संगवारी हो, ये हरे हमर गाँव, डार गाँव। आखिर के संगवारी हो, हमन ह तो निकल गए रहे, लेकिन अभी रुके हन, काबर कि चोट्टा ह करौंदा चोराए बर जावत हवय। अउ काबर कि मोर भाभी ला पसंद हे, त हमन लेके जाबो करौंदा। देखो संगवारी हो, कैसे तोड़त ला हो दे। अउ यहाँ होथे फूल के खेती, देखो मस्त से गुलाब फूल फूले हे, एक नंबर। बने तोड़ जल्दी जल्दी, हैं? बने तोड़ ना बहुत सारा। कौन कौन ला पसंद हे संगवारी हो करौंदा, कमेंट में बताहू मोला। जेन जेन ला खाना हे तेन आ जाहू। 2 मिनट के बने, लेकिन काटा उटा हे ना एकदम। तो संगवारी हो, हमन तो करौंदा उरौंदा तोड़ के निकल गए हन एदे जाए बर। अब कहाँ जाबो गा? बेरला, तोर मौसा घर। बेरला जाबो, अभी बेरला जाबो, मिठाई उठाई लेके हमर मौसी मौसा घर जाबो। संगवारी हो, देखो मैं लेत हूँ अभी मिठाई। संगवारी हो, हमन पहुँच गए घर, एदे, एदे, एदे। अउ मौसी घर भी गए रहेन, लेकिन व्लॉग बनाए बर भुला गेन जल्दीबाजी में। लेकिन ये व्लॉग बनाओ संगवारी हो, देखो हमन आ गए हन, अउ ये दे हम मिठाई खाए चालू कर दे हे। हाँ, दादा नहीं खाऊं कि देवो, खास कि नहीं बता। हाँ, त मोर भाई ले भी राखी नहीं बांधे संगवारी हो, अब ये ना मिठाई खा दे रही। तही दे हस। हाँ, बता। भूख लगा, ठीक मांगी बेचारी। मन लगा दे खाए के। हाँ, का देखबे त कोनो भी होवे, मन लगथे। ना? त ठीक है संगवारी, बने रहो व्लॉग में। अभी हमन जाबो गाँव। नहीं हो? ये कैसे हंसथे? खुश हो गए। संगवारी हो, हमन हा वीडियो देखत हन शादी के, दिखात हन आप। ये देखो संगवारी हो। मोर भैया, अब ये तो मोर भाभी। ये टीवी में नहीं हंस ना वो। मैं आके बैठे हूँ संगवारी, कोनो नहीं है त टाइम पास नहीं होवत हवे, त हमन ह सोचेन कि वीडियो देख लेथन तकन के, त वीडियो देखत हन, आई तहन का करबो, राखी बांधी कहीं ना, छे तब बोलस नहीं बक। संगवारी हो, शाम हो गए, राखी भी बंधा गए, लेकिन मोर वीडियो हा नहीं बनिस हवय, काबर कि वीडियो बनाए टाइम सब झन एती ओती, त मैं राखी बांधे हूँ त मोबाइल कोन धरतीस, अउ बिजी भी हो गए रहे हन ना गा। हाँ। अब एक काती का करत? एक काज बटन कर रही हूँ ना। एक काज बटन करत संगवारी हो, मैं सिल के लाऊं तेला। त हमन ह आज राखी के दिन स्पेशल मिठाई उठाई सब खाथे संगवारी हो, त हमन ह बनाथन गुपचुप। अउ ये हरे गुपचुप बर पानी बनात हों तेन, एमा डाले हों मैं हा धनिया, मिर्ची अउ अदरक, हरा धनिया, हरा मिर्ची अउ अदरक। अउ भाभी ओती आलू उबालत हे अउ इमली ल बोर के रखे हे। त बने रहो कंटिन्यू संगवारी हो। अब मतलब व्लॉग में गुपचुप खाथन, गुपचुप बनाथन, तेन देखे बर मिलही। संगवारी हो, ये लइका मन अतना इतराथे, पूछ मत। लेकिन अब ये देखो, कार्टून लगाही कि ना, चुप बैठे हवे साहब जी मन। अब ये दे हमर बन गे हे पेस्ट इमली पानी बर। कौन कौन खाओ गुपचुप? अंशु? हाँ, मोर बेटी बस ला दूँ दई, मोर अंशु बस ला वो। अभी मैं काटहूँ मिर्ची, प्याज अउ धनिया। अउ देखो ये शैतान मन ला इतना आराम से कार्टून देखत हे, नहीं तो ऐसने बैठने वाला नहीं है। का रे बेटी बता, वो का रे? चुटई, हटा हाथ ला। एक चुटई गाथे ना संगवारी हो, त उही उही छुअत हवय ना अंशु। बता चल संगवारी मन ला बता, का गाथे बेटू? हाँ, कौन बनिस बेटी? कौन बनिस? मैं कौन हूँ? मम्मी अउ मौसी दोनों है। हाँ, हाँ, का देखत अंशु हा? का देखत हो बेटू? ओ का देखत हे टीवी मा? हाँ, वेरी गुड। संगवारी हो, देखो, ये दे इमली पानी है ना, ये दे इमली पानी मैं घोल रही संगवारी हो। ये दे प्याज व्याज काट रही हूँ, ये दे आलू भी हो गए। अब ये दे एला भी पीस दे रही हूँ, अब एला डालूँ मैं, हाँ, एमा इमली पानी में। अउ खट्टा मीठा भी बनाबो। अब रोक दे, मीठा पानी बनाए बर एमा डाल देबो शक्कर बहुत सारा, थोड़ा ज्यादा असन, अतने हो जी ना, बहुत कम बन जाही। तो एमा डाल दे संगवारी हो शक्कर। अब एमा बनाबो खट्टा पानी, तो एमा डाल देबो ये वाला ला। ये देखो, अब एला बढ़ाबो संगवारी हो, अभी तो बहुत कम हे ना गा। रोको, एला थोड़ा से धो धुआ के इसे डाल देना है मस्त से। एमा एक गंजी कर लेना है। तो ज्यादा करूँ का या कितना? थोड़ा ज्यादा। ये वाला गंजी छोटे वाला से इमली पानी बर, तो ये बड़े वाला गंजी में ट्रांसलेट कर दे। तो संगवारी हो, मैं डाल देबो स्वाद अनुसार नमक, इतना काफी तो डालो। Thank you. अउ देख के ठीक ठाक डाल लेबो संगवारी हो, लेकिन इतना हमला लगा के हो जाही। जी। भाभी, एहल देना, जलजीरा ला। इसे भी हम मिर्ची डलाए संगवारी हो, ज्यादा नहीं डालो, तीखा हो जी एकदम ज्यादा बच्चा मन ला। अउ एमा डाले बन थोड़ा सा धनिया पाउडर ले, अउ फिर जलजीरा डालना है लास्ट में, लाना वो। चल। तो संगवारी हो, देखो ये है जलजीरा। अउ एमा डाल देबो जलजीरा ला एक पैकेट, ठीक है, वो डालना तो फिलहाल नहीं डाला, तो जलजीरा जलजीरा लगी करके ना, अभी एक पैकेट में कुछ नहीं हो सका, तो एमा डाल देबो ना। अरे यार, बन के ना, पानी बन के तैयार हो गया। अभी एमा डाला, अरे, ये शक्कर पानी बोला था, मीठा पानी। मीठा पानी ला शक्कर डाले चलो। अब ये निकले अमली के बूटा, तेला मैं डाल देती हूँ, पूरी बन, है ना? थोड़ा तो के संगवारी हो, ये मा डाल देबो ये मिर्ची। अउ कद्दूकस कर नहीं लेते पहली का। अब एमा डालत हन धनिया, एमा डालबो थोड़ा सी प्याज ना। अब फिर एमा डालबो संगवारी हो हल्का सी नमक स्वाद अनुसार। देखो कि ज्यादा सारा नहीं डालना है संगवारी हो, खारो देखे। अब एमा डालबो हल्का से धनिया पाउडर। आलू के स्टफिंग भी तैयार है संगवारी हो, अउ मीठा पानी भी तैयार है। अब हमन हा एला खाबो ना। देखो सब्जी तैयार हो गए, प्याज ला डालबो नहीं हम गुपचुप में, ये जैसे, अउ इतना सारा गुपचुप ला हवन, उसके बाद ऐसे डालना है और इसको ऐसे बच्चे को सर्व करना है। बच्चे को नहीं, मैं खा रही हूँ। अच्छा नहीं लगा बहिनी, और मुंह रिएक्शन। चलो मामी। अतना झन आगे देखा था। कैसे लगे? पूछो, पूछो, पूछो। बहुत अच्छा लगे। एकदम लगा। एकदम अच्छा। एकदम लगा। एकदम अच्छा। मत पूरी बाहर आओ मत। वीडियो से पहली सब झन ला बोलवाए, अच्छा कहू के। हाँ, ते वीडियो नहीं बना। गुपचुप ला खा संगवारी हो, हमन कतना खुश है, पूरा गुपचुप सिरा गे, आलू अतनी कन बचे। बहुत अच्छा लगा, देख पानी में बहुत अच्छा। बहुत ज्यादा अच्छा लगा सही में, आज इतना कम। वो फूट के तोरा अच्छा। तो बेचारा खाई दे रहा हो, तो आलू दे दे वो। संगवारी हो ये मन ला। एक नंबर खाला। यहाँ से अलकरहा नहीं, अउ का? अइसने बइठे बर आन का, देखो ये मला गुपचुप खा के, जुआ गुपचुप। जुआ देखा बात है कि गुपचुप खवा। यहाँ संगवारी हो, जुआ भी है, डरी सहित में। खुश हो गए मन, राखी के दिन एकदम जुआ मारत। बेचारा जुआ के भाई बहिनी ल मारत है या तो मन। वाह दे। रक्षाबंधन में भी बांधे बर आए होही तेला का। त मिठाई खवा दो तुमन तो इसने। तो संगवारी हो, रात हो गई है, रात के 8 बजे है, हमन बर्थडे में। देखा दो, ये दे, काकर बर्थडे बेटू? इतना बर्थडे संगवारी हो, ता बर्थडे मानबो। आज दिन भर कुछ कुछ स्पेशल स्पेशल हुआ ना, कुछ ना। कर बर्थडे हे संगवारी हो, ये दे। अउ लइका कति गए, कहाँ हे वो? जयशंकर हे। ये देखो तो संगवारी हो, ये दे बर्थडे मनात हे मन हा। हमर बेटू का धरे हे, का धरे हे? अंशु हा। हाँ। चलो, हो गया भैया।